नमस्कार। आज रे व्याख्यान रो विषय है राजिया रा दूहां री व्याख्या। वे कीं खास दूहा जिकां रो भाव नीति रा दूहा तो है ही वे, पण उण बगत री थितियां रो वर्णन किण भांत कवि नीति री ओट में करे, ओ भाव आपरे सामी राखणी चाहूं। राजिया रा दूहा में कई ऐड़ा प्रसंग आवे जिके उण बगत री सामंती व्यवस्था री पोल मानखे रे सामी खोले। अंग्रेजां रे साथे राजावां रा जका बधता संबंध, बणता संबंध अठे रा कवियां ने कदेई दाय नी आया। वे अंग्रेजां रे साथे आपरा संबंधां ने मजबूत करे, राजा लोग, सामंत लोग गाढ़ा करे, इणमें उणां री जकी निजू, जकी स्वार्थ री नीति है, वांरो निजू हित है, वो सामी आवे। वां स्वार्थी सामंतां ने चेतावता थकां कवि सीधा शब्दां रे मायने बात नी कर और नीति री बातां रे मिस आपरा विचार राख्या है, जिणने एकण कानी प्रजा या मिनख समाज री रिच्छा ही हो सके और खरी कहवण री कवि री जकी बाण है, वा ई निभ सके, निभाव हो सके कि कवि सांच कहवे, खरी बात कहवे। कवि धर्म निभावण उण बगत रे मायने अबखो काम हो। कवि रो धर्म किण तरह सूं निभे, ओ अबखो काम हो, क्योंकि ए कवि किणी न किणी आश्रयदाता रे आश्रय रे मायने रहता थकां कविता करता। वाने खरी बात कहवण सूं राजा री खिलाफत रो डर ही रहतो, पण राजस्थानी कवि री आ ईज पिछाण है कि वो कदेई खारी और खरी बात कहवण सूं चूक्यो कोनी। राजस्थानी साहित्य रा इतिहास रे मायने कई दाखला मिले जठे आश्रयदाता कवियां ने हाथी रा होदा रे माथे बैठाए, चढ़ाए और उणां रो मान बधायो है, वाने लाख पसाव दिया, करोड़ पसाव दिया और वांरो मान बधायो। पण कई बार आश्रयदाता रा कोप भाजन बण और देश निकाला ही कवियां ने भोगणा पड़िया है। कैद खाने रे मायने वाने दंड ही भोगणो पड़ियो है। कवि बांकीदास आसिया और रामनाथ कविया इणरा भुगत भोगी रह्या है। आ बात इतिहास जाणे, राजस्थानी रा विद्वान जाणे। कवि आपरी बात जिकी लोक कल्याण और सांची होवती, लोक कल्याण री होवती और सांची होवती, उण खातर तागा धागा तेलिया कर और आपरो जीवन ही दे दियो। अठे रे कवियां री ए बातां इतिहास रे मायने अमर है। आज आपां लोकतंत्र रे मायने जीवां हां, आपां ने इण बात रो इलम ही कोनी है कि आपां जाणां ही कोनी हां कि खाली पाना भरण सूं ही कवि कर्म और धर्म निभे। उण बगत रा कवियां जीव रो जोखम उठावता, प्रजा रे हित री बात कहवता, वांरी कलम री धार कद खांडे री धार बण जावती, आ बात कोई नी जाणतो। एक सोरठो है, राजिया रा दूहा सूं ईज है। कारज सरे न कोय, बळ पराक्रम हिम्मत बिना, हलकारियां की होय, रंगा सियाळियां राजिया। इणरो सीधो अर्थ तो ओ है कि कवि बल पराक्रम री बात कहवे और ओ ई कहवे कि रंगा सियाळिया यानी कि जका दोगला है, मायने कीं और बारे कीं है, उणने सीख देवण सूं कांई लाभ है। अठे कायर कमजोरां री बात ही कवि करी है, पण असल रे मायने कवि आपरे ऊपर आयोड़े अबखे बगत री बात करे कि कवि उद्बोधन देवणी चावे तो किणने, ओ सवाल वो मानखे रे सामी राखे। आपरे दुख रो सीरी बणावे प्रजा ने, और उण बगत अबखाई रे मायने पड़िया कवि धर्म सूं ही कवि अरूबरू करावणी चावे जन सामान्य ने या आपरी उण रैयत ने। कवि प्रेरणात्मक उद्बोधन देवे, उणरे वास्ते सामंतां रे मायने वो बल पौरुष होवणो जरूरी है। प्रेरणा देवे तो बल पौरुष वाळा सामंत होवणा ही जरूरी है। आज रा ए राजा तो सगळा अंग्रेजां रा बिकाऊ टोलड़ा है। रंगा सियाळियां ने सीख देवण सूं कवि धर्म ऐड़ो जावे। राजस्थानी कविता री भावभूमि ने बदलतो कवि जूना दाखला और दृष्टांतां सूं नूवी बात कहवणी चावे। एक और दाखलो आपने देवणी चाहूं। कारण कटक न कीध, सखरा चाहीजे सुभट, लंक विकट गढ़ लीध, रीछ वानरा राजिया। अठे कवि राम और रावण रो जको युद्ध वियो हो, उणरी बात करता थका घणी मोटी सेना री जरूरत नी है, अठे वीरां री जरूरत है। आ बात कहवणी चावे कि जुद्ध रे मायने रीछ और वानरां ही लंका जैड़ा अजेय दुर्ग ने जीत लियो, क्योंकि वे निडर हा, वीर जोधा हा। इणरो आध्यात्मिक दीठ सूं आपां दूजो अरथ लगाई सकां। पण उण बगत रे समाज री थितियां रे मुजब ही अठे आपां बात करांला, वा ईज ठीक रेवेला। अठे कवि रीछ वानरां रे मिस सामान्य जनता ने भाव देवतो दिखे। सामान्य जन, रीछ वानर जका है वे सामान्य जन रो हीज एक प्रतीक रूप है। अबे राजा री ठौड़ वो कवि रैयत ने उभारण री खेचल करतो दिखे कि राजा हूँ अठे काम नी बढ़े तो वो जनता ने उभारणी चावे, खेचल करतो दिखे। अठे राजस्थानी कविता में नुवो मोड़ आवे कि अबे राजा री ठौड़ प्रजा ने उद्बोधन देवण री दरकार है। जे जनता ने सही दिशा मिल जावे तो देश री हालत सुधर सके। राजस्थानी कविता ने नुवे उणियारे लावण रे वास्ते कवि री जकी खेचल है वा चालती रही। इण वास्ते राजिया रा सोरठा जो राजस्थानी कविता रे मायने आपरी एक इदकी ठौड़ राखे, महताऊ ठौड़ राखे। ए हरमेश ए दूहा जका है, ए सोरठा है नीति रा, वे नीति रा ही नी है, वे इण ढंग सूं उण राजनीतिक परिस्थितियां रो खुलासो करण रे रूप रे मायने भी प्रासंगिक रेवेला। एक और आपने दाखलो देवणी चाहूँ, जिठे कवि कहवे कि केई जौहरी कवराज, नग माणस परखे नहीं, काच कृपण बेकाज, रुळिया सेवे राजिया। इणरो अर्थ है कि केई जौहरी जको है, ओखाणो भी कहवे कि हीरा री पारख जौहरी जाणे। तो जौहरी है जको रत्नां री पारख नी कर जाणे, वे काच रा टुकड़ा ने ही भेळा करे और उणसूं उणां रो व्यापार चाले कोनी, विने कोई लाभ कोनी वे व्यापार रे मायने। उणीज भांत केई कवि आपरे उण आश्रयदाता री पारख करियां बिना ही, उणां री जो गुण ग्राहकता है उणरी पिछाण करियां बिना ही उणां रे आसरे आपरो जीवन गंवाय देवे, जीवन गाळ देवे। अठे कवि आपरे कवि धर्म ने बचावण री आफळ करतो दिखे कि उणरो कवि धर्म कीकर निभ सके, वो केड़ा आश्रयदाता रे कने है कवि, इणी बात अठे वो कहवणी चावे, महसूस करणी चावे और काव्य रे माध्यम सूं जनता रे सामी आ भावना राखणी चावे। दूजा कवियां ने ही कवि अठे चेतावतो दिखे कि आपने गुण ग्राहक राजावां री नी तो जनता री सेवा करणी चाहिए। आ कवि कर्म री जकी नुवी चेतना है, कवि रो कांई कर्तव्य है, उण कानी ओ दूहो संकेत करतो दिखे। एक और उदाहरण है, खूंद गधेड़ो खाय, पहलां री बाड़ी परे, आ अणजुगती आज रड़के चित में राजिया। अठे कवि सीधा अर्थां में तो ओईज कहवे कि परायां रो जको नुकसान देख और जिणरे मन रे मायने कोई रीस नी आवे या वो उण नुकसान ने बचावण री आफळ नी करे, उणरे मन में मनसा नी है, तो आ एड़ी बात है हिये रे मायने खटके, क्योंकि ए एक अच्छे मिनख रा लक्षण नी है। तो आ हिये रे मायने बात खटकण वाली है। आप सो परायो जाणनो ही मिनख रो धर्म है कि मने पीड़ वे तो दूजा ने ही पीड़ वेला, तो मने मारो लाभ है तो पराया रो भी मैं नुकसान क्यों करूं? तो आप सो परायो जाणनो ओ मिनख रो धर्म है और उणरी पिछाण कवि अठे करावणी चावे। दूजे अर्थां रे मायने कवि मानखे रे सामी अधिकारां री बात करे और उणसूं पहली ही उणने मिनख धर्म रे कर्तव्यां रो पाठ पढ़ावणो चावे, जिणरे मायने कवि और काव्य परंपरागत लीक ने छोड़ और कीं बत्ती कामनावां और जवाबदारी सूंपण रा जतन समाज रे सामी करतो दिखे। आ बत्ती जवाबदारी है कि खुद री तो रक्षा करो, पण आप दूजा री ही रक्षा करो। तो आ एक दूणो बोझ जो है जनता रे माथे कवि जाणे बोझ नी है, आ जवाबदारी है और कर्तव्य है, वो जनता रे सामी राखणी चावे कि खुद री रक्षा करो और दूजा री रक्षा करो। ओ भाव इण मायने आवे। कवि रे चित्त रे मायने पराया रो नुकसान रड़के, हिये री अमूझ बदलियोड़ी जवाबदारी रे मायने, जवाबदारी में खरो उतरण री है। अठे जवाबदारी रे मायने खरो उतरणो है। कवि री अमूझ और चित्त रे मायने रड़कण वाली बात परमार्थवादी दीठ देवण वाली है। इण वास्ते राजिया रा दूहा घणा महताऊ लखावे। आंरे मायने खाली नीति रा दूहा आंने कहवणो ही रचना रो सार नी है। इण मिस कवि उण बगत री अबखायां रा सैलाण मांडतो दिखे। आपरी सांस्कृतिक विरासत ने मिटता देख और कवि रो मन कळपतो दिसे। आ कवि री आत्मा री एक पीड़ है, जकी सामाजिक बदलाव री मांग करती दिखे। डॉक्टर अर्जुन देव चारण आपरी पोथी बगत री बारखड़ी रे मायने आ बात कहवे, उणने मैं अठे कहवणी चाहूंला कि कवि कृपाराम खिड़िया सांस्कृतिक विरासत ने तो बचावणी चावे और सामाजिक जड़ता ने तोड़णी चावे। आ रचना आपरी काव्य परंपरा सूं इणी भांत न्यारी होय और पाछी जुड़ती सी दिखे। सांस्कृतिक विरासत जठे उणरी परंपरा रो हिस्सो है, उठे उण परंपरा रे मायने बणती रूढ़ियां ने तोड़णो आपरे बगत री साख मांडणो है। कवि कर्म ने निभावे और कवि कृपाराम खिड़िया इण कवि कर्म ने पूरी तरह सूं निभा रियो है। वो रूढ़ियां ने तोड़णी चावे और सांस्कृतिक विरासत ने बचावणी चावे। ओ भाव है डॉक्टर अर्जुन देव चारण रो। नमस्कार।